नज़म आवाज़ सिंध इब्न हयात पंवर। अजब जे आसमां मुंहिंजे माज़ी दास्तां के लिकल के आयां सर बसर थियनि बयां। हूंद हीअं बेज़बां कीअं करीं तूं आसमां। मुंहिंजे सीने जे मथां केई कुतुब ऐं बुज़ुर्गां सूफ़ी साफ़ी राज़दां जिनजी सजां थी अमां। से कीअं सुम्हंदा सब्र सां जो तूं खोसी आसमां। मुंहिंजे वतन पाक मां हिन संजीदी ख़ाक मां केई हज़ारें पहलवां जंग जू जरी जवां अॼु बि ज़िंदा जाविदां होश करड़े आसमां। चच ॾाहिर ॾहर खां केई दोदा दरिया खां होशोर होशू जवां। बागो बिलावल नेकना नस्ल जिनजो जाविदां छो फिटी थई आसमां। ॿुध ज़मीन जो बयान ज़ुल्म तुंहिंजे जो ज़यान थी अॼु छुली चवां अॼु थी उथी चवां देस सॼो ई अलामान बंदि कर इहा ज़ुबान। ॾेह पंहिंजो थी ॾिसां केई गभरू ऐं जवान नेण जिनजा कहर मां ज़िंदगी जे ज़हर मां। ॾेह पंहिंजो थी ॾिसां केई गभरू ऐं जवान नेण जिनजा कहर मां ज़िंदगी जे ज़हर मां बेअमान थी पसां कीअं अञा इहो सहां। संध संध थी सणां हंध हंध थी जलां कंहिं पर ही फलां। नेण जहनम जे उथां ॼाण ॾहीणे आसमां ॼाण ॾहीणे आसमां।